इकसर दर लख कोणे कंस गिड़खियूं जेॾां करियां परख तेॾां साहिब साम्हूं। आऊं आहियां मुर्सा शाम ऐं मूंसां गॾु आहिनि अॼु फतू जे गुजे में पाण मौजूदु आहियूं। ॾेई शहर लॻ लतीफ़ जो पारखू ॾोर बैत लतीफ़ जी शाइरी गुज़ारतूं लोक अदब जे हवाले सां हिकिड़ो वॾो नालो बुढो ख़ान दलवाणी। जंहिं उमिरि में माण्हू खे पंहिंजो नालो ई विसरी वेंदो आहे उन उमिरि में हिनखे संद जो जेको लोक अदब आहे उन ते चङी ख़ासी जेका दस्तरस हासिलु आहे। लतीफ़ जा बैत हुनखे बरज़बान यादि आहिनि। इहो लतीफ़ जो कमाल आहे, सिंधी लोक अदब जो कमाल आहे, या हिन जो सिंधी लोक अदब सां इश्क ऐं लतीफ़ सां जेको इश्क आहे उन जो कमाल आहे। अचो त पाण लतीफ़ सिंध जो लोक अदब मौलवी हाजी अहमद मला गुज़ारतूं ॾोहीड़ा बैत उन्हनि ते साणनि जेको आहे सो मुख़्तसर कचहरी ऐं गुफ़्तगू कयूं था। अस्सलाम वालेकुम काका बुढा। वालेकुम सलाम। सभ खां पहिरीं त तव्हांजी महिरबानी, तव्हां जेको सो असांजो जेको चैनल आहे अवां जो आवाज़ु उन जे लाइ तव्हां असांखे जेको सो टाइम ॾिनो, तव्हांजी महिरबानी। सभ खां पहिरीं तव्हां मूंखे इहो ॿुधाइजो त तव्हांजी जेको आहे सो पैदाइश जेका आहे उहा किथे थी ऐं कहिड़े माहौल में थी? असांजी पैदाइश जेका आहे सा वॾो ॻोठु चवंदा आहियूं हुनखे मोहम्मद रेशवान दलवाणी जो, उते थी। हाणे उहो सन आहे उहा जेका यादगिरी मूंखे कोन्हे। हाणे रही ॻाल्हि त उमिरि मुंहिंजी जेका हींअर आहे सा 85 साल खनि आहे। अच्छा काका बुढा, हीउ जेको लोक अदब आहे सिंध जो जंहिंमें गुज़ारतूं आहिनि, बैत आहिनि, ॾोर आहिनि, ख़ासि तौर ते लतीफ़ जो जेको सो बैत आहे, शाइरी आहे, कहिड़ी उमिरि में तव्हांखे जेको सो इन तरफ़ जेको सो लाड़ो थियो ऐं उहो कहिड़ा सबबु आहे, उहा कहिड़ी शइ हुई जेका तव्हांखे जेको सो इन तरफ़ खणी वई आहे? इहो असांजो चाचो, असांजी कचहरी हूंदी हुई, इहो असांजी सिंधी जो कल्चर आहे। उते अटकल 3 खान वरे मुंहिंजी उमिरि हुई जो हुन कचहरी में वेंदो हुउसि, सुणंदो हुउसि, मुंहिंजो इश्क थी वियो। हाणे उहो लतीफ़ी लात जेका असां मुंहिंजे ज़हन में वेही विया उहा अॼु बि निकिरे कोन थी। अॼु ताईं उन मुंहिंजो इश्क आहे लतीफ़ सां। तइलीम जेका असां जॾहिं तव्हां सां गॾु कचहरी कई आहे, वेठा आहियूं, तव्हां सां गुफ़्तगू कई आहे, इंतिहाई गहराई में जॾहिं असीं वञूं था तव्हांखे इंतिहाई जेको सो घणे तइदाद में लतीफ़ यादि आहे, मौलवी हाजी अहमद मलाह यादि आहे, गुज़ारतूं जेके आहिनि उहे जेके तव्हांखे आहिनि जेको सो उहे, उनखां पोइ लोक अदब जा जेके ॿिया जेके जेको शयूं आहिनि उन्हनि ते त तव्हांजी जेको सो तइलीम केतिरी आहे? अगरि तव्हांजी जेको सो तइलीम एतिरी घणी कोन्हे त इहे सभु शयूं जेके आहिनि इहे तव्हां कीअं हासिलु कयूं आहिनि? हा, हाणे इहो आहे त तइलीम मूं वटि आहे कान, दफ़्तर में बि आउं सही करियां हथ जी। रही ॻाल्हि इहा वञे त इहो सिर्फ़ु मुंहिंजो इश्क आहे। कचहरियुनि में वेहणु, ॿुधणु, सुणणु, उहे रिहाणियूं करणु, उन्हनि जो अदब जी जॻह कचहरी आहे, उन अदब सां वेहणु उथणु, उहा कचहरी उहा मुंहिंजे ज़हन में उहा आउं कंदो आहियां। अच्छा, हाणे पाण जॾहिं लतीफ़ ते गुफ़्तगू करियूं पिया जी त पहिरीं जेको आहे सो शाह लतीफ़ खां जेको सो शुरूआति कयूं था। लतीफ़ जी जेका तव्हांखे शाइरी जेका जेतिरी बि यादि आहे उहा कुझु असांखे पहिरीं उन मंझि अलाए जॾहिं मंझि कुझु जेको ॿुधायो त पोइ जेको सो पाण अॻिते वधूं था। हाणे पहिरीं त मूं अर्ज़ु कयो आहे आजाणे जो बैत पढ़ां। भली आहे भला पहिरीं जानी शाल जीअं, अहिड़ा पेर अंगण ते छल्दी हाणी ॾींहं, अखियुनि हीअं ॿिन्ही मुरादूं माणियूं। भले आहे कांध मूं निमाणी जे निजरे, अची पुराणा पांध तुंहिंजे नींहं नवां कया। हाणे असां शुरूआति कंदासीं लतीफ़ जे बैत सां। कुझु बैत पढ़िया अथऊं। भाई ससुई जंहिंखे हसरत हुई त मुंहिंजा ॾेर अचनि ऐं टांडो टोपी करियां उन्हनि खे वणा। आरी ॼाम पंहिंजे पुटनि खे चयो त मुंहिंजो पुटु वठी अचो, ससुई न आणियो। उहे उठनि ते चढ़ी अची लथा, माई हुन जी ख़िदमतूं कयूं ॾेरनि जूं। वॾो पुटु जेको हो तंहिंजो नालो चनेसरो, पर चनू चवंदा, अधु नालो वठंदा। उनखे जॾहिं
पुनल बादशाह खे चनू चयो त अदा बाबा मोकिलिया तो ते पग हल। पुनल चयसि चुप करे वे यार, चना छॾ फिट ऐं फकड़ी, धुरिया वञी पवे धूड़ में ही पई आहे तुंहिंजी पगड़ी, मूंखे मलूक ऐं मथे ते हिन इश्क जी अगड़ी। ज़बरदस्त। आख़िरकार माई खे हसरत ई ॾेर अचनि, उठ जॾहिं जबर तां लुड़िया, छेरूं बदिलियूं गोॾनि में उहो माई ॿुधियूं, मिठाई शायदि थो ॾे, जीअसि जीअसि जेॾियूं छपर बुरी छेर, परबत ईंदा पलाणे मां घर ईंदा हेर, उलही तिन उठनि था अची ॾींदा पलंगनि मथे पेर, आऊं नहीं वेर कंस ॿुढा ॿारो चंस। हाणे उठ अची विया। मिठाई साईं फरमाए थो त महिमान मोहारी आणे झेकिया झोक में, खसे दिलि खणी विया जी बाज़ सटे ॿारी, पोइ कोहारो कहारी वियो निहोड़े निंड में। उठ विया हलिया। माई सुबुह जो उथी, उठ न उठी, जोतूं ॾियणु लॻी, जायूं जॻहियूं ॻोल्हणु लॻी त केॾांहुं विया। हाणे माई फरमायो अंगण उहे ई जतन पसां जूह में, ओताकूं ओठनि री सोजम सभेई, त दर दरियूं दरवाज़ा पूरे हलिया पर ॾेई, उहे अखड़ियूं रोई माग ॾिसी मोटियूं। ज़बरदस्त। हाणे उठ वेंदा रहिया। मिठाई खां पुछियूं त केॾी महिल विया। जॾहिं भेज भिनी ओठनि उठो थारिया, राति भिॼी वेही रही, हाणे इहे पखी उनजी का बि ॿोली कान्हे जतो थिया। मिठाई फरमाए थो जॾहिं भेज भिनी ओठनि उठो थारिया, मुहारूं मयनि जूं छोड़ाए विया छिनी, अधूं ॻाल्हि इनी चुरफुरलाई चित में। हाणे माई मसलो ई मां वटि वई, चवणु लॻी त वार विहाणूं खण पथराणी पंहिंजी, जेकी ॾिनई ॾेज में सो सभु ई सार, ऐं वञा थी वणकार ॾिसां वञी ताज़ो पेर पुनू जो। माई चयसि खरियल थी खटी जी तूं निभागी नीगर, कीम लॼा कुर पंहिंजो तूं अछियूं हेठि कर, ए माण्हू ॾींदई मेणा ॿिया कंदई चर्चा ऐं चथर, इन उठनि जो अखर तूं आई कढिजे वात में। माई जवाबु ॾियणु लॻी त हालाणे जी होतरम मूंखे कल्ह पिए ई कान, न त ॾियां हा जंग जतन सां मंडे बि मीज़ान, या पुनू वठी अचां पाण सां या कुसी जा कुर्बान, ख़बरूं इन खलड़ जूं ॿुधे जग जहान, मगर अहिड़ो जत जवान ऐं कॾहिं छॾियां हा की। बसि माई चए मां मसलो ई चयसि त मां तूं ॼाण तुंहिंजो पुनू ॼाण। माई रवानी थी वई। सरतियूं साहिलूं कुलो कुले में मिलाए बीठियूं। उन चयो हिन घाणे जबल मयनि जा मोह भञी छॾिया, तूं औरत हिन जबल में कीअं घुमंदे, तुंहिंजे हथनि पेरनि तां मेहंदी कोन लथी आहे। चइजे मोटण जी मत न ॾियो, विंस भरिजे पिया। मिठाई फरमाए थो त सरतनि चयो असीं तोसां हलूं, त पाण फरमाए सुखनि वारी सद मतां का मूंसां करे, ऐं जेके सुखियाणियो हुयसि मूंसां सॾ ई न करे, मूं ॾुखी सां। सुखनि वारी सद मतां का मूंसां करे, अंदर जिनी अधु डूंगर से सदाए थी सभु का बख न बासे का, बुख कोन्हे बख आहे। सदाए थी सभु का बख न बासे का, जहिड़ी तहिड़ी ज़ात जी जुम्बस न आहे जा, मूंसां हले सा जॻह जी मिठो न करे। माई रवानी जबल में ढरी। मिठाई फरमाए थो त अवी वरायतियूं वरो, आउं न वरंदी वर रे, जाॾे हिन जबल जो तांगींदसि तरो, पोइ जतन करणु ज़रो नी निबेड़ न थिए। अवी वरायतियूं वञो सभु वरी, फोड़ाए फराक जी सुजे ॻाल्हि गरी, ॿुंभा जिन बरी डूंगर सेड़ोरी। अवी वरन वारियूं वञो सभु मोटी, कान हलंदी केचड़ी मूंखे करियो मखोटी, मूं विधी जोग जतन लाइ कशे कशोटी, हाणे हिन ॿांभण जी बोटी कुता खाईंदा केतिया। अच्छा लतीफ़ खां सवाइ इहो त मुर्शिद लतीफ़, उनखां सवाइ सिंध जे जेके लोक अदब जा जेके ॿिया शाइर आहिनि उहे तव्हांखे कहिड़ा पसंदि आहिनि, उन्हनि मां कुझु जेको सो असांखे जेको सो फैज़याब करियो। मौलवी साहिबु हाजी अहमद मल्लाह मूंखे पसंदि आहे, जेको सरदार जी ॻाल्हि थो करे। जॾहिं सरदार महाराज थो वञे त हाणे मौलवी सरदार खे जाॻाए पियो, चए थो जी जाग वरियो अथई भाग तुंहिंजो माग मौले पारा, छॾ ख़ाक चढ़ा फलाक बिस्ती बोराग तोले तयार आहे। हाणे इहो त थियो थल, पर मौलवी खां पुछो इस्तक़बाल कहिड़ो।
मौलवी साहिब चए थो त हूरूं परियूं हैरत भरियूं दर्शन दरियूं खुलियूं खरियूं बिजलियूं भरियूं अखड़ियूं ठरियूं जलवे घुरियो जिन सारा वाह वाह जी जाग भरियो अथई बाग तुंहिंजो माग मौले पारा केतिरी देरि में पहुतो मौलवी फरमाए थो जोधऊं झलक पहुता पलक पलक चइबो हिन अखि खे पूरे पट पहुची वियो जोधऊं झलक पहुता पलक घुमिया मुल्क फलको फलक बरबार लक जलवे झलक अॻिते बलनि चमकारा वाह मला जी जाग भरियो अथई बाग तुंहिंजो माग मौले पारा नाले में चयो त नूर अल हुदा मिल मुक्तदा मिलियो ख़ुदा थियो मन मुदाए अहमद गदा तिन तां फिदा सदके सदक सदबारा जी जाग भरियो अथई भाग तुंहिंजो माग मौले पारा छॾ ख़ाक चढ़ा फला की बिस्ती बोरा के तोले तयार वाह वाह त ॿुधा इहो ॿुधाइजो त जेको सो लोक अदब में लोक शाइरी में ॿिया जेके संद जा सुघड़ आहिनि मशहूरु जी मुर्शद लतीफ़ उन खां पोइ मौलवी हाजी अहमद मल्हा पर जेके असांजा संद जा जेके सुघड़ आहिनि उन मां कंहिंखां मुतासिर आहियो तव्हां जेके सुघड़ आहिनि जी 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 हाणे उन खां दरिया खान मरी विया आहियां जेको ॿेराणी जो आहे ॿियो आहे झिरक जो अलानो बबर इन्हनि खां इहे असांजे लोक अदब में ही सिंध जो जेको कल्चर आहे इन्हनि खे ॾाहस यादि आहे हाणे ॾाहस मंझि सिंध जे कल्चर में असांजी पहिरीं आहे गुज़ारत सिंध जे कल्चर में ॿिए नंबर में आहे ॾोर पोइ आहे गुज़ारत पोइ आहे ॾिठ पिरोली पोइ आहे गुड़ चेलो पोइ आहे काफ़ी पोइ आहे मैलूत पोइ आहे मदा इहे ॾाहस जेको आहे सो असांजे सिंध जो कल्चर आहे हाणे गुजरात जी ॻाल्हि करियूं राणू जॾहिं आयो मूमल वटि माण्हू सुतल ॾिठई हाणे चवनि था त बाबा इहो हो सामी न सामी न हो पंहिंजी भेण खे सुम्हारी मूमल छाजे करे हिते राणे जा कपिड़ा पाए मूं सां सुम्ह मूंखे अहसासु अचे राणू आहे कोन मूंखे निंड नथी अचे राणू पोइ कावड़ियो छो पंहिंजी भेण खे सुम्हारियईं त कावड़ियो छो राणे चयो त हिकिड़ो तो ही शिरक कयो आहे ॿियो त इहे राणा अहिड़ा कोन थींदा आहिनि जेको ही माण्हू ठाहे सुम्हारे गॾु इहे राणा कोन्हे राणा आहिनि देरि सां ॼमंदा आहिनि राणो कावड़ियो मूमल अर्ज़ु कयो त राणा ही शहर मुंहिंजो रांदि न कर नालो कर गुज़ारता राणा ही शहर मुंहिंजो रांदि न कर नालो कर शहर आहे कसूर रांदि अड़ी नालो आहे बख्श राणा ही शहर मुंहिंजो रांदि न कर नालो कर चई राणा कसूर मुंहिंजो भेण सुम्हारियो अड़ी न कर मूंखे बख्श कर हाणे जॾहिं राणे झलियो नातरबानी खे त मूमल ॾेखार नातर जो राणा हू शहर ॾिस तूं वणजो थी शहर आहे कंदकोट वणजो आहे टारो राणा हू शहर ॾिस तूं वणजो थी चई राणा हू कोट ते कंध ॾिस घणा टंगिया पिया आहिनि तूं टारो कर वञ हाणे वरी मूमल नातरबानी ऐं राणो गॾिजी विया मूमल वटि वञनि पिया जिते नातरबानी गुत ॾिनी उते पकिड़े झले वरितो कंहिं राणे हाणे शाइर थो गुज़ारत ॾे त राणे सां रांदि जी कयमि पर हाकम जी करे वियो हाणे रांदि जी आहे भुल हाकम जी आहे सही नातरबानी चए थो राणे खे भुलाइण जी कयमि पर सही करे वियो हीअ असांजी गुज़ारत आहे सिंध जी हीअ सिंध जो कल्चर आहे हाणे शाइरी जेका आहे हाणे ॿियो शाइर जेको आहे बेदल साईं बादशाह जंहिंजो नालो कादर बख्श आहे मुंहिंजो तख़लुस आहे बेदल जो दिलि खां सवाइ हो दिलि हुन वटि कोन हाणे उहो शाइरी में चवे थो त घूर सजण जे हज़ारे गाया या रमज़ चवां या माम चवां हाणे काफ़ी जो थल हाणे पुछूंसि त महबूब कहिड़ो चए थो रुख सजण जो गुल गुलाबी बुलबुल वेख थी वे बेताबी नरगस चिश्मा नैन शराबी ये चिशम चवां या बादाम चवां घूर सजण जे हज़ारे गाया या रमज़ चवां या माम चवां चए थो मुंहिंजे रुख चइबो आहे मोह खे चए थो महबूब जो मोह गुलाब जो गुल जहिड़ो आहे चई इन जो प्रूफ कहिड़ो आहे
इन जो प्रूफ इहो जो बुलबुल बेताब थी उनजे चहिरे ते वेहण लॻी जाए, उनखे इहा ख़बर न आहे माण्हू जो चहिरो आहे या गुलाब जो गुल आहे। रुख सजण जो गुल गुलाबी बुलबुल वेख थी वे बेताबी, नरगस चइबो हरण खे, नरगस जो चिश्मा न आहिनि शराबी। इहे चिशम चवां या बादाम चवां, हाणे बादाम तूं खणी उनजो ॿिज कढी वठि, बाक़ी कहिड़े नमूने सां हुन तशबी पियो ॾे बिदाई ओ शाइर बेदल साईं चए थो क़ामत दिल पर सरव सनम बर लब मरजान दंदान मिसल दुर कारेवार वसीअर वर वर, इहा ज़ुल्फ़ चवां या दाम चवां। ऐं चए थो कद मुंहिंजे महबूब जो सिधो आहे जहिड़ो सर्व जो वण आहे, चप ॾंद मोती मरजान खां मथे आहिनि, कारेवार वसीअर वर वर, वसीअर चइबो नाक खे। हाणे वेहे थो त वार ॻारिया पिया आहिनि, हाणे इहे ज़ुल्फ़ चवां या दाम चवां, छो ज़ुल्फ़ नथो चवीं, जे आउं फासां पियो त ज़ुल्फ़ चवंदे दाम आहिनि मूंखे फासाइनि पिया। हाणे ज़ुल्फ़ चवां या दाम चवां, घूर सजण जी हज़ारे गाया, रमस चवां या माम चवां। अच्छा, लोक अदब जे हवाले सां तव्हां उन सां सलाह ॾेई रहिया आहियो, तव्हां सॼी ज़िंदगी जेको आहे सो इन जेको सो कचहरियूं कयूं आहिनि सुगड़नि सां ॿियनि सां, ऐं अहिड़ा सारा पंध भेचा आहिनि, ॿिए पासे वञी जेको सो कचहरियूं कयूं आहिनि, पर ज़िंदगी में कॾहिं का अहिड़ी ॻाल्हि आई तव्हांखे जेको साम्हूं जो इंतिहाई तव्हां घणा मायूस थी विया हुजो? हा, इहो इन में छो जो कॾहिं मायूसी मूंखे थी त पोइ उन जाइ ते आउं मौला जे कौल पढ़ंदो आहियां, मायूसी ख़तमु थी वई। शाह मर्दां शेर यज़दां कुवत परवरदिगार ला फतह इल्ला अलीला सैफ़ इल्ला ज़ुल्फ़कार, पोइ मूंखे मायूसी न थी, उहा उते ख़तमु। भला तव्हां पंहिंजी ज़िंदगी जेका गुज़ारी आहे उनमें भला अहिड़ी का ॻाल्हि तव्हांजी ज़िंदगी में जेका तव्हां कॾहिं बि विसारणु न चाहियो ऐं विसारे न सघिया हुजो? हा, इहा मोहबत आहे। जंहिं इंसान में मोहबत आहे उहो ताक़तवर आहे, जंहिंमें कोन्हे उहो छिड़ी छॾे। हाणे असांजी जेका मोहबत हुई, सा पुराणी प्रीत जेका हुई, सा उहा असांखे विसरे कान थी। पंहिंजे भाइरनि सां दोस्तनि सां गॾु उथणु वेहणु, हिकिड़ी उमिरि वारा माण्हू जेके हुआसीं उन्हनि सां, उहा जेका आहे सा अॼु ताईं नथी विसरे। छो जो माज़ी यादि अॼु बि आहे, मुस्तक़बिल यादि घटि आहे। माज़ी यादि आहे, उहे जेके यादगिरियूं आहिनि से विसरनि कोन थियूं। उहे भाउ हुआ, दोस्त हुआ, प्यारा हुआ, कचारियूं विरिहाणियूं से अॼु ताईं न विसरियूं आहिनि। उहे हीअं में लिखियूं पियूं आहिनि बाबा। बाक़ी हाणे त बसि दुनिया फ़ानी आहे। मौला मुश्किल कुजा नाज़र बरागा में फरमाए थो त छॾियो ख़ाक खाई मिड़नि जो मथो, अञा ख़ाक जो पेट भरिजे नथो। ख़ुदा फ़क़ीर जेको सो ॻाल्हि पियो करे, दुनिया बड़ी बावरी पत्थर पूजने जाए, घर की चक्की कोई न पूजे जिसका पीसा खाए। कबीर भगत। वाह वाह। हिकिड़े पुछो फ़क़ीर खां त मोहबत जी शइ चीज़ जेका असां कहिड़ी आहे, उहा यादि रहे थी, ऐं इश्क आहे छा? त जी गूंगो माण्हू गुड़ खाईंदो, हुनखे कहिड़ी ख़बर त ज़ाइको कहिड़ो आहे। हाणे जेकॾहिं इहो इश्क थो पुछे हिनजे ज़ाइके जी मूंखे ख़बर न आहे, इहा अञा का ॿी शइ आहे। सही। साईं जेकॾहिं फरमाए थो, टुटल शीशो दिलि जो बणाए न सघिबो, टुटल तार वण जो लॻाए न सघिबो, ए उस्ताद बुखारी वयल वक़्तु वराए न सघिबो। हाणे इहो जेको निकिरी वियो, मतिलबु हीउ जेको हाणे जदीद दौरु हले पियो हींअर, ऐं अॻे जेको क़दीम दौरु हो, पुराणो जेको दौरु हो, उनमें जेको सो ॻोठनि में कचहरियूं थींदियूं हुयूं, लोक अदब ते माण्हू जेको सो ॻाल्हाईंदा हुआ, रातियुनि जूं रातियूं जेको सो गुज़री वेंदियूं हुयूं, ऐं ॾोर बैत गुज़ारतूं, उन दौर में ऐं हाणोके दौर में केतिरो फ़र्क़ु आहे, कीअं था महसूसु करियो? हाणे जेकॾहिं असांखां पुछंदे त असां ॾिसूं था राति जो फ़र्क़ु आहे, पर छो आहे ॻाल्हि अची वई आहे, इहो छो हाणे इहो या ख़फ़क़ान वधी वियो आहे, किसो वधी वियो आहे, या इहे रिहाणियूं ऐं मोहबतूं घटि थी वियूं आहिनि। कंहिंखे कंहिंजी शिकिल घटि थी नज़र अचे, वणे नथो। अॻे वणंदा हुआ, सॾींदा हुआ, कचारियूं कंदा हुआ। अॻे दोस्त खे दोस्त वटि वञणु इहो वॾो हिकिड़ो कमु हो, उन जे लाइ उहो हासे करे वेंदो, दोस्त खे ॾिसी अचां, इहो हुन ते कमु हो, फ़र्ज़ु रखियो। पर हाणे उहो करे कोन थो। छाजे करे? उहा मोहबत कंहिं माण्हू मूंखां पुछियो त मोहबत केॾांहुं वई अॻूणी जेका जुमन हिकिड़ो कलाम थो चवे पढ़े
इश्क हाणे कजे कंहिंसां जान जो जानान न रहियो, बज़ में खिलवत न रही, इश्क जो सामान न रहियो जेको मूं वटि हाणे कोन्हे। हाणे इहो सामान ई कोन्हे त छा कंदो माण्हू, उहो सामान खॼी वियो न, वेड़े सेड़े धणी खणी विया, हाणे त आहे कोन। त हाणे उनखे मूं चयो था, पाण चवंदा आहियूं दादा मोए जी मिल्कत मोए जे पोयां वेंदी आहे, की हा उहो चवंदा आहियूं। त पोइ इश्क मोहबत पुछी थो केॾांहुं वई, त उहे जेके हुआ जिन वटि हुई से पंहिंजी पाण खणी विया, छॾे कोन विया। हाणे जेका मोहबत आहे साला करे दाइम क़ाइमु हुजे, पर आहे चंद घड़ियूं, ऐं हू शइ जेका सा ॿी हुई, पाइदार हुई, मज़बूत हुई, कंहिं वक़्तु जे लाइ। मौलवी साहिबु मूं ॾिठो हाजी अहमद मल्हार, मूं आपे खे अॻे ॿुधायो त हीअ ॿ सिटूं हिकिड़े मूं यादि कयूं। मौलवी चए थो अलफ़ अखियूं आहिनि जूं कर आरसी इसरार थी। हाणे अलाह खे आहिनि जूं अखियूं आहिनि, तोखे ईअं पियो ॾिसे जीअं तूं आरसी में मुंहुं ॾिसंदो आहीं। हाणे तूं ईअं न सम्झ मूंखे ॾिसे कोन पियो मथियूं, न ॾिसे पियो। अलफ़ अखियूं आहिनि जूं कर आरसी इसरार थी, जांच जेकी जाप जा अॼु जाम जम जिनसार थी। ए हरादा हेॾियूं हलाऊं तूं हाल ते होशियार थी, रब ताला ते तवकल हर तरह तयार थी, मर्द थी मैदान में न त थो मरी मुर्दार थी, सिर्फ़ बदी सालार थी, अल्लाहु अकबर चई। वाह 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 मौलवी वाह। बे बंदो आहीं बराबरि ॿियो न भाई कुझु भुली मला चवंदा मला बंदो कोन्हे, न आहीं बे बंदो आहीं बराबरि ॿियो न भाई कुझु भुली, रूस जी रब खां न फिर न त रोह में वेंदे रुली। ए बा बम बारूद विच में बुत संद न वञी आ भुली, लाश लकलीरनि सिर कुलनि तां लकता पिया लाचार थी, तूं न तन जी ख्वार थी, अल्लाहु अकबर चई। हाणे मौलवी साहिबु सां कचारी ईअं थी जो मिलियासीं, पर हलंदे वेही न हलंदे कचारी। मौलवी जो जेको ॻाल्हाइणु उथणु वेहणु हो तमामु सब्र वारो हो। शाह कादरी वारा साईं शिकार ते निकिता, मौलवी भुॻड़ा में वञिजो। मौलवी पुछियो त बाबा केॾांहुं था वञो, सुञातई साईं आई, चई शिकार ते था वञी, चई बसि शिकार करण सां मल्हार जो कमु ई आहे, जो त कोन्हे मां छो था कयां। मल्हार वरी सब्र वारो माण्हू हो, ऐं मल्हार जेको हो सो हाफ़िज़ क़ुर जेको थियो सो हिते बदीन में थियो। ग़रीब हो, ॿकीड़ियूं चाढ़ींदो हो, झूंगारूं कंदो हो। पोइ कुदरती हुनजे दिमाग़ जूं ताक़ियूं खुली वियूं, या ॾात जेका असां हुनखे मिली वई। बरसाति कोन्हे, मींहुं काट करे वियो। साईं मिस्री शाह बादशाह नसरपुर वारो सो कॾहिं वेंदो रहियो नंढो बचपन में। हाणे आयो त जवान मुड़ुसु हो, पुछऊंसि त केरु आहीं, चई मिस्री शाह आहियां सैयद। हवेली में माण्हू हलायूं, हीअ चए थो मिस्री शाह आहियां। अंदरां आवाज़ु आयो, पाकनि ॿुधायो त वार खोले ॾिसो जे विच में निशान आयुसि त मिस्री शाह न त कोन्हे। ॾिठो त निशान आहे, चयो हा मिस्री शाह। पब्लिक गॾु थी चई साईं दुआ घुर, मींहुं काट करे वियो आहे। चई ख़ुदा ॾे हथु खणो ऐं दुआ थो घुरां। मिस्री शाह फरमाए थो त वाहिद वसाईंसि आऊं आलम जो सुणी, वाहिद वसाईंसि आऊं आलम जी सुणी, मोकल थिए मींहं खे तिल में तरसाईंसि, साहिब सॼी सिंध ते खणी बादल बरसाईंसि, पोइ मिस्री मिलाईंसि खंड वांगुरु खीर। वाह मिस्री वाह वाह। अच्छा मौलवी साहब सां तव्हांजी मुलाक़ात जेका थी जी उहा कीअं थी, उहा मुलाक़ात जेको हाणे उहो हो, हा साईं इहो सुवालु सही आहे मुंहिंजो। इहो मुंहिंजो बचपन हो कि बीमारी जे ख़्याल सां मूंखे मुंहिंजो वालिद वठी वियो। बसूं हलंदियूं हुयूं, का हिकिड़ी ॿ हैदराबाद खां, उन में वेठा हुआसीं। मौलवी विच में अची बस ते चढ़ियो, सुञातो कंहिं कोन। हाणे उते हिकिड़ो सिपाही वेठो, पुलिस वारो, तंहिं चयो त साईं अचो अचो वियो। त माण्हू चयो पुलिस वारो उथी हिनखे जाइ फ़क़ीर खे पियो ॾे, पूरी दाढ़ी पटकड़ो लकुणो हथ में। हीअ आहे छा, केरु आहे? चई मौलवी आहे हाजी अहमद मल्हार। हाणे हिते असां सुञातो आहे हाजी अहमद मल्हार, मूं ख़बर कान हुई। हाणे इहो पहिरीं मुलाक़ात थी, पोइ कान थी, उहा ई थी। इन में 3 अखरी पढ़ण सां अलफ़ ऐं बे मूं यादि कया, बाक़ी वधीक कोन थी सघिया। छा आहे जो इन्हनि माण्हुनि सां कचहरियूं घटि हूंदियूं, खफ़े में हूंदा हुआसीं, कॾहिं कॾहिं मिलणु थींदो हो।
असां वटि जेको रसालो हो मिठाई जो बबाई छाप हो जंहिं ते चांदीअ जो जुल्द चढ़ियल हो, चाचो मुंहिंजो पढ़ंदो हो, असीं नंढा हूंदासीं त वेही ॿुधंदा हुआसीं। कोई असांखे शौक़ु ऐं शौक़ु हूंदो हो, पोइ इन मंझि असां कुझु पिरायोसीं ऐं त अणपढ़िया पर शौक़ु दिली जेको सो हो। सुरखंबात में साईं मुर्शिद लतीफ़ साईं फरमाए थो, तशबी थो ॾिए, उठ जी ॻाल्हि माण्हू मुंहिंजा आहे, ॻाल्हि नफ़्स जी आहे। जाकी जी चांगो चखी आयो, जाकी जी जे ॾांहीं चांगो चखी आयो, ताणियो ते ॾांहीं नेठि छिनायो निकिरे। फरमाए थो त वटे सटे समेट पंहिंजे करे ते, भलियूं वास वरनियूं पारियूं मथे पट, चांगे चखी चट पोइ न रहंदो पंहिंजे। मया तो महार सॼी पायां सोन जी, चारियं चंदन चोटियूं नाए मेहंदी ॾार, संधी पिरी पचार जे मूं राति रसाई। उठ न वञे वॻ सां चरे न चांगो, लॻसि नावक नींहं जी निहोड़ियो नांगो, छॾे सिर सांगो रिड़े रंध पिरियां जी। उठ न वञे वॻ सां ॿधो चरे न ॿूर, मये खे मजाज जो को कुड़ अंदरि सूर, कहिड़ो पिराई पूर सुकी साणू थियो। उठ न वञे वॻ सां चरे न लाणू, मये खे मिजाज जो को थूहे अंदरि थाणू, भटारे भाणू मरंदे से न मटियो। मिठाई साहिबु जोगियुनि जे जथे सां अचे त उठ नार में पियो वञे, धीर पुछे पियो उठ खां, की बंबूलिए कराया या के कामण कयाई, अखियुनि मथे अखिया पिड़ में पेर गठाई, की वॻ विसरियाई कराए लिखियो लोड़ियो। कराए जवाब मुंहिंजो हुस वॾेरो वॻ जो मिड़नि जो मांदार, चिनम ते चाह मां नायो मेहंदी ॾार, संधी पिरिया संधी लिखे जी लिगार आणे ॿधा अखिया। त हाणे बेटाई साईं ॻाल्हि जेका करे पियो सो इंसान जी पियो करे, त पंहिंजे नफ़्स खे क़ाबू कर, तशबी उठ जी पियो ॾिए। हमरा माई जी ससुई जी मज़ार ते सुतो, राति जो माई ख़्वाब में इशारो कयसि, ऐं मुसाफ़िर अदा आई, उठ जे हिते चाढ़ण था अचनि, इन्हनि खे मने करे हिते मूंखे उठ वेझा न आणी। मुसाफ़िर सुबुह जो उथियो अची ॾिसां उठ आहिनि, ॾिसे हा चरनि पिया। हुन उठनि खे चयईं अदा मूंखे राति माई ख़्वाब में इशारो कयो, इहे उठ वेझा न आणियो। हुन चयो अदा तुंहिंजी महिरबानी जो असां सां इहा ॻाल्हि कयई, 15 ॾींहं महीने उठ असांजो मरे थो, जेके इलाज ई कोन थो लॻे, हाणे असीं उठ कायो हुई। मिठाई फरमाए थो उठ न ओरे आणे जी ॾाघन ऐं ॾधी, हणी हथ हयनि खे परे वञी पलाण, जंहिंसां हुयमि रूह रिहाण सो पुनूं वठी विया पाण सां। इन उठनि पुठियां हुस सारो ॾींहुं, पधर मूंसां पूरियूं कयूं जी सावण वसन मींहुं, पर अदा नंढपण जो नींहुं छिना त छोरी थिया। मिठाई साईं जी लतीफ़ जहिड़ो आला पाए जो शाइर, लतीफ़ जी शाइरी जी, उन खां पोइ जेको सो मौलवी हाजी अहमद मल्हा ऐं उन दौर जा ॿिया शाइर, जंहिंमें अकुल फ़हम अदराक सम्झ जी ॻाल्हि हुई जी। हाणे जेका शाइरी थिए पई हिन दौर जी, उन में ऐं उन लतीफ़ वारे दौर जी जेका शाइरी हुई उन में केतिरो फ़र्क़ु आहे, उनजा सबब कहिड़ा आहिनि? हाणे हींअर शाइर जेको आहे सो एयर कंडीशन में वेही कलम खां कमु थो वठे। अॻूणा जेके शाइर हुआ दिमाग़ जी ताक़ियूं कुदरती खुलियूं आहिनि, उन्हनि खे हर शइ साम्हूं ईंदी हुई, उहो कंहिं शइ जा मोहताज कोन, कंहिं लफ़्ज़ जा मोहताज कोन, जुमिले ठाहिण जा मोहताज कोन, हुन वटि हर शइ ईंदी हुई। हाणे उहे उन्हनि जे अॻियां उहा हर शइ ॾिसंदा हुआ, उहो पढ़ंदा हुआ। मिठाई साहिबु चए थो त ज़ुमर ज़ुख़रब सूमर आहे, हम त जिनी जो हंत, अहदे न सिरातल मुस्तक़ीम, इहो पंवारनि पंधु। कहिड़ो सिरातल मुस्तक़ीम वारो, अहदे न सिरातल मुस्तक़ीम, इहो पंवारनि पंधु, ए बारी लाही बंद मिला मारू। ज़ुमर ज़ुख़रब सूमर आहे, कुल जिनी जो कूत, कुल पढ़ो था पाण जेके उन्हनि जी ॻाल्हि पियो करे। ज़ुमर ज़ुख़रब सूमर आहे, कुल जिनी जो कूत, फ़ज़कुरूनी अज़कुरकुम, इहो साणे ई साबूत, ओ लंघिया जे लाहूत तिनी पखा पार गया। ज़ुमर ज़ुख़रब सूमरा मारू मूं मांदार, अदा अकेली निधण की काना मुंहिंजा अॻियां आहिनि। माई मारू चयो ज़ुमर ज़ुख़रब सूमरा मारू मूं मांदार, ओलाइक असहाबुल जन्नत, इहो माग संदन मोचार, वसका हुम सराबन तहूरा, पीअन पोज पंवार,
वेरो तार वजूद में अथम पिरन जी पचार सारे में उहो ई संगार अॼु जिन जे आहियां। जी मुर्शिद जी। माई मारवी बिटाई साहब क़ुर शरीफ़ के चवनि था सॼो ई क़ुर आहे, के चवनि था अधु क़ुर आहे जेको बैतनि में आंदा आहिनि। हाणे उहो बिटाई साईं इहा शायदि ई थोरी आयत जी त क़ुर जी आयत शायदि हीअ ॻाल्हि सची आहे, इनखे ॿिए के ख़्याल सां न सम्झो। इन जो क़ुर शायदि आहे, उहा शायदि आहे। जॾहिं पुछऊंसि त मूतू किबिल अंत मूतू क़ुर आहे, मूतू किबिल अंत मूतू, मरण खां अॻे मरी विया से केरु? जेके जबल में वेठा आहिनि, ख़ौफ़ ख़ुदा आहे, जेके उते ई सुकी विया आहिनि, अलाह अलाह करे मूतू किबिल अंत मूतू, मरण खां अॻे पो इहे वॾा क़ुर फरमाए थो अल कासिब हबीबुल्लाह, पर तला जो दोस्त। असां हिकिड़ी दौर ते थोरो बहस हलियो, पोइ तशरी थी, इमाम मुर्तज़ा जी कुनी हुई त चऊं त भेटाई छा पियो चवे, उमिरि त मारवी खे खणी वियो, हीअ मारवी पाणे पई अचे। हा मनी न रखती मारवी जे उमिरि थे आई, न का ओठी उठ चाढ़ी, न का पेर प्यादल आई, न सील भॻो सूमरे, न मर्द मुंहुं लाई, पोइ जहिड़ी आई तहिड़ी मोटा जहिड़ी मारवी। इहा बि मारवी आहे। हाणे मूंखां जे कंहिं सुवाल सुगड़ पुछो त ससुई पुनू खे अदा करे चयो आहे। हा ससुई थी सॾु करे अदा पुनू हो रहिया, बंडा हेॾे बंगलो जानब करण जा, हू वञे थो परदेस तंहिंजी सार लहिजा, वरी वर कजा अलाह करण उथिया। हज़रत मूसा जीजा साहिबु चयो त माराए छॾिजी। हज़रत मूसा विलादत थी कंहिं जबल में, जीजा साहिबु रही, हाणे सॾे पई वाढे खे, ससुई थी सॾु करे अदा पुनू हो रहिया वाढा हलिया, बना हेॾे बंगलो जानब करण जा, पेतड़ी का ठाहे ॾे हुन में विझी दरिया में लोॾिया। वरी वर कजा चवे पियो हज़रत मूसा खे, वरी वर कजा अलाह करण उथिया। ब्राह्मण खे बर में आओ न वाओ, ससुई सुज में पुनू पुट जाओ, लथो हूंदो ब्राह्मण मां बर मां। हाणे अहिड़ियूं जेके ॻाल्हियूं मुर्शिद लतीफ़ जूं आहिनि से सम्झण खां थोरियूं मतबरियूं त आहिनि। अच्छा सिंधी अदब जेको आहे पुराणो जेको लोक अदब आहे, शाह लतीफ़ जी शाइरी आहे, मौलवी जी जेको सो आहे शाइरी, उनखां सवाइ ॿिया जेके शाइर आहिनि क़दीम दौर जा जेके शाइर आहिनि, उहो जेका क़दीम ॿोली बि असांजी जेका आहे उन में उन जेके लफ़्ज़ आहिनि तमामु घणा ॾुखिया आहिनि, जेके अॼुकल्ह जे नौजवान खे तमामु मूंझण नौजवाननि खे तमामु घणा घटि सम्झ में अचंदा। जीअं पाण करे करे घांडार लफ़्ज़ ते जेको सो ॻाल्हायो आहे, ॿ टे ॿिया लफ़्ज़ आहिनि, त उन्हनि लफ़्ज़नि ते थोरो जेको सो रोशनी विझो त उहे लफ़्ज़ जेके आहिनि उहे पंहिंजे पस मंज़र में कहिड़ी माना रखनि था, उनजी अहमियत जेका उहा कहिड़ी आहे? जी सुहिणो सुवालु आहे। के पुछो त अदा शेख अयाज़ खां त घांडार लफ़्ज़ कहिड़ो आहे ऐं घांडार चइबो छा के आहे? शेख अयाज़ पुछो कि मूं जहिड़े पोड़े खां, पोड़े टुॿी करे दरिया में हली वियो, थोरी देरि खां पोइ छंडकारी ॾेई ॿाहिरि निकितो, चइबा घांडार असीं ठाहींदा हुआसीं, हीअ ॿ टंगूं, हीअ ॿ तरियूं जानवर जी शिकिल में ढगो ढोर उन जी शिकिल में ठाहींदा हुआसीं, पोइ उनखे पटको ॿधंदा हुआसीं, पोइ उनजे मथां गेड़ू कपिड़ो रखंदा हुआसीं जंहिंखे भॻू चङो हो, पोइ उनजे मथे ते पटको जेको हूंदो उन ते दिलो रखंदा हुआसीं, दिले खे ॿ सोराख़ कंदा हुआसीं, दिले मंझि ॾीओ रखंदा हुआसीं, लाइटूं ऐं बिजलियूं कोन हुयूं, पोइ उहो जानवर जी शिकिल में वेंदो, पोइ उन सोराखनि मां जेको सोझाको थींदो उन ते तितर बि डोड़ी ईंदो, सौ बि डोड़ी ईंदो, झलींदा हुआ, उनखे चवंदा हुआसीं घांडार। हाणे इहा पुराणी ॿोली अथव त सभु कंहिं माण्हू खे शायदि न हुजे ख़बर। हाणे ससुई चए थी धुआं वञी धूराड़ियुनि में, अदा उमिरि तो वटि न धूराड़ी। हाणे धूराड़ी लफ़्ज़ आहे जंहिंखे पाण पुई चऊं, घर जे पुठियां चऊं, वेड़ो चऊं, चए था उते वञी धुआं तो वटि न। हाणे इहो लफ़्ज़ पुराणो आहे।
पहाड़िया न पुला सां उमिरि आराड़ी आराड़ी मारवी रब खे चयो आहे कि तुंहिंजे पुला खां हू वधीक आराड़ी। हाणे इहे लफ़्ज़ पुराणा आहिनि जेके हींअर नौजवान जो रसालो पढ़े थो त साम्हूं लफ़्ज़ अचे थो त हुनखे सम्झी कोन थो सघे त भई छॾियो ॾे पढ़े कोन थो चवे थो हीअ आहे शइ कहिड़ी आहे इन जी ख़बर पए। हाणे जीअं त हिते चयो त इहो हाणे इहे पुराणा लफ़्ज़ आहिनि, इन जे लाइ माण्हू नौजवान वेंदो आहे पुछणु पुराणे माण्हू खां चए तुंहिंजे वक़्त में हीअ शइ कहिड़ी हुई या ॿुधाइजो, त पोइ वरी हू हुनखे सम्झ में आयसि त ॿुधाइजो आहे। हाणे असांजे वक़्त में जेके पुराणियूं ॻाल्हियूं हूंदियूं हुयूं उन्हनि ते ध्यानु बि ॾींदा हुआसीं, तवजा ॾींदा हुआसीं, ॿुधंदा हुआसीं, सम्झंदा हुआसीं। हिकिड़ी गुज़ार ताली मारवी जी त सा मूं में हिकिड़ो रांदि जा आऊं न कंदी, हीउ मुल्क आहे मुंहिंजे मारनि जो पखी आऊं न कंदी। उमर बादशाह खे साह जो आहे दम, रांदि जो आहे जुग, मुल्क आहे लखपत, पखी आहे मेरी। हाणे शाइर गुज़ार थो ठाहे त साह मूं में हिकिड़ो रांदि जा आऊं न कंदी, हीउ मुल्क मुंहिंजे मारनि जो अदा पखी आऊं न कंदी। हाणे चइजे अदा दम मूं में हिकिड़ो ॿ जुग न जीअंदी, हीउ लाखीणी पत मुंहिंजे मारनि जी मेरी आऊं न कंदी। हाणे इहा आहे मारवी जी गुज़ार। असांजी सिंध जी सकावत पहिरीं जेको कल्चर आहे सा गुज़ारत आहे, पोइ ॾोर बैत आहे, पोइ इहो ॾास आहे, वियास ताईं बि आहे पर यादि हुजे। पढ़ियो पिए त सिंध जेकॾहिं वॾे ॾाहे अदीब लिखियो आहे किथे कंहिं माना जॻह ते त असीं जॾहिं शाह लतीफ़ जो रिसालो खोलियूं था हिन दौर में, जॾहिं पढ़णु वेहूं था त असांजा ॿई जेके हथ आहिनि उहे मथे ते अची था वञनि। माना उहो सिंध जो हिकिड़ो वॾो ॾाहो आहे, नाले वारो अदीब आहे। त पोइ अव्हां जहिड़े माण्हू लतीफ़ खे ऐं सिंध जो जेको लोक अदब आहे उनखे बग़ैर कंहिं माना जेको सो स्कूल जी जेका पढ़ाई आहे, स्कूल जी जेका तइलीम आहे, उनखां सवाइ कीअं जेको सो एतिरो यादि कयो आहे, उते एॾी वॾी दस्तरस जेका उहा हासिलु कीअं कई आहे? हा, इहो छा आहे त ॾींहं जो त ॿुधणु पर राति जो सुम्ही यादि करणु, दिलि सां। इश्क त आहे, इहा निंड फिटाईंदो इश्क आहे, हूअं त ख़बर कान पवंदी, पर हीअ हज़रत इश्क आहे जेको, उहा शइ आहे। त पोइ इन फिटाई जे इश्क में, इन बैतनि जे इश्क में हींअर पढ़ियासीं, वरी सुम्हण खां पोइ यादि करणु, उहो भेरो ॾिनोसीं, उहा विसरंदी शइ कान्हे, उहा पोइ यादि ई यादि हूंदी। पोइ इन में असां राति जो रातियुनि में रातियूं इहो इश्क में पढ़ियासीं, कचारियुनि जा शौक़ु हूंदा हुआ, वेंदा हुआसीं। पोइ नौजवान छोकिरे खे सॾे विहारींदासीं त बाबा कुझु सुण, कुझु ॿुध, कुझु यादि कर, हीअ असांजी पुराणी अबे ॾाॾे जी ॿोली आहे, इहा विसारियो न, इहा यादि करियो। असांजे अबे ॾाॾे जी ॿोली सिंधी जेका आहे माइटाणी सा रसाले में आहे। हाणे हिकिड़ी जाइ ते जेकॾहिं तोखे इलाजु वठिणो आहे त भिटाई जे वटि स्टोर आहे, उते वञी पुछी अचो, कमु थी वेंदो। बीमार माण्हू आहे, दवा वठणी आहे, उहो स्टोर तां वञी वठी अचे। सुंढ ऐं पिपरियूं, मिरियूं ऐं माखी, भिटाई चवंदो आहे ख़ुदा साखी वञे खंघि वरनि जी। हाणे इहा जे पुराणी खंघि आहे त हीअ इलाजु कर, मिलाइण जी ख़बर हुजे। छो हाणे असां वटि जॾहिं इहे शयूं सभु मौजूदु आहिनि, भिटाई असांखे सम्झाए पियो, असांजो नौजवान उन ते तवजा ख़ुदा करे ॾे सम्झे त सुठो आहे सभु खां। हाणे तव्हां हेतिरा सारा जेको आहिनि सो ज़िंदगी जा लोक अदब खे ॾिना आहिनि, ॿाहिरि वञी जेको सो जेके सिंध जा सुगड़ आहिनि उन्हनि सां कचहरियूं कयूं आहिनि, लतीफ़ खे पढ़ियो आहे, मौलवी हाजी अहमद मलाह खे पढ़ियो आहे, उनखां सवाइ ॿिया जेका दौर जा जेके शाइर आहिनि उन्हनि खे पढ़ियो आहे। त अॼु जेको नौजवान नसल आहे जेको लतीफ़ खे घटि सम्झे थो, मौलवी हाजी अहमद मलाह खे घटि सम्झे थो, ॾोर बैत ऐं सिंध जे जेके कल्चर जो जेके माना रिच जेको कल्चर आहे, सिंध जो जेको क़दीम कल्चर आहे, उन में जेके शयूं अचनि थियूं, जेका सिंध जी तहज़ीब आहे, सिंध जी तहज़ीब जा जेके रंग आहिनि, उन्हनि खे तमामु जेको सो घटि सम्झे थो। उहो आहिस्ते आहिस्ते असांखां जेको सो असांजो वरसो जेको आहे उहो जेको सो हथनि मां आहिस्ते आहिस्ते असांखे वारी जा थो जेको सो वञे पियो। त उन सिंध जो जेको नौजवान आहे, उन जा जेको नौजवान नसल आहे, उन लाइ तव्हांजो जेको सो पैगाम जेको आहे उहो कहिड़ो आहे? उहो इहो आहे त नौजवान हींअर तवजा पियो ॾे नई शाइरी ते, हुनजो इश्क उन सां आहे। असांखां हीअ कचारियूं निकिरी वियूं आहिनि, हीअ जेके अव्हां जहिड़ा माण्हू आहिनि, कचारियूं कंदा आहिनि, पुछंदा आहिनि, ॾींदा आहिनि, अॻिते हलाईंदा आहिनि। इहा आहे असांजी सिंध जी सकावत बि आहे, अदब आहे, रिहाण आहे। हाणे इन मंझि नौजवान वेहे थो, सुणे थो त कुझु हुनखे अदब आहे, पर जेकॾहिं इहा शइ कचारी आहे ई कान,
त पोइ हुनखे ख़बर ई कान्हे त कचहरी चइबो छा खे ऐं थींदी छा आहे। हू इन जे करे हू जेको नओं कलाम काफ़ी अचे थी उन ते ध्यानु ॾिए थो, हीउ ध्यानु हू घटि थो ॾिए। भिटाई खे सम्झण वारो भिटाई खपे, सभु के माण्हू जी जाइ कान्हे, इहा दावा ई न करे, भिटाई सम्झे, पर उन ते तवजा ॾिजे, ध्यानु ॾिजे, ख़्यालु कजे त भई हीअ शइ कहिड़ी आहे ऐं हीउ दर्जो आहे, हीअ कचहरी अदब वारी आहे, रिहाण आहे, कचहरी आहे, इहा अदब वारी कचहरी करणु खपे। त असां खां इहा शइ वञे इन जे करे पई त नौजवान हाणे वञे पियो उन नई शाइरी ॾे, हुनखे हीअ शइ सम्झाइण वारा अवां जहिड़ा माण्हू खपनि जेके वेही अॼु हिते रहण आहे, सुभाणे पाण जे गॾिजी हलूं त असांजा दोस्त आहिनि, असांखे बि ख़बर आहे उन्हनि वटि हलूं उते 100 माण्हू गॾु थी वेंदा, उते बि कचहरी थी वेंदी, त जागर थिए उजागर थिए त माण्हुनि खे ख़बर पए त हीअ रिहाण आहे कहिड़ी, इहा छॾियूं छो न छॾियूं या करियूं, असांजे अबे ॾाॾे जो वरिसो आहे। हाणे जॾहिं इहा शइ आहे ई कान, हीअ त गनीमत आहे जो कॾहिं अमी आया आहियो पुछो अथव, ॻाल्हियूं वाड़ियूं 5 छोकिरा ॿिया ई वेठा आहिनि, से बि सुणनि पिया सम्झनि पिया, इहा हर जाइ ते हुअणु खपे। त इहा ॻाल्हि जेका शइ जेका सां उजागर थींदी, हूं त माण्हू विसारे वेठा आहिनि, हिकिड़ो खफ़ो आहे, ॿियो ज़हनी परेशानियूं आहिनि, इन्हनि मंझि अची विया आहिनि। उन्हनि खे वरी नओं ताज़ो इश्क करणु, सो वरी हीअ शइ आहे जेका पाण मतिलबु त हसन दस जी ॻाल्हि त नए खे पुराणो कजे दिलि ॾिजे, हा वरी राणो कजे दिलि ॾिजे, ईअं न जेका शइ हाणे माना जेका आहे सा नई आहे उनखे वरी असीं जेको सो पुठियां क़दीम दौर में ॻंढे करे जेकॾहिं असीं उन सां गॾु हलूं हा त असां पंहिंजी ॿोली तहज़ीब, असां पंहिंजो कल्चर जेको आहे, असांजी सुञाणप जेका आहे उहा जेका असां बचाए सघूं था। पर हिन कचहरी खे जेके मुख़्तसर करियूं, इख़्तिताम ते पहुचायूं, पर हुन खां अॻु में आउं चवंदुसि त तव्हां जेको सो लतीफ़ या मौलवी उन मां कुझु असांखे ॿुधायो त पोइ जेको आहे सो पाण खे इन कचहरी खे जेको सो पंहिंजी पुॼाणी ते या इख़्तिताम जे पासे जेको सो वठी वञूं, पर उन खां अॻु में लतीफ़ या मौलवी जेका तव्हांजी दिलि चवे उहो असांखे ॿुधाए त पोइ पाण कचहरी खे जेको सो ख़तमु कयूं। मुर्शद साईं फरमाए थो त जखरे जहिड़ो जवान ॾिसां कोन ॾे, मोहर सभिनी मुरसले सरस संदसि शान, फ़कान काबे कौसैन ओ अदना ई मुयसर जिस मकाम, ये आगे जा एहसान जो हादी मिड़े हेड़ो, जखरो जस खरो ॿिया मिड़े अनेरा, जहाँ जुड़ियो जखरो त्यां न जुड़िया ॿिया, मिठी इन मुरसला असुल हुई एतिरी। कछे का छोटी नांगन ॿधी नीअ जी, कछे का छोटी नांगन ॿधी नीअ जी, जहिड़ा आया जग में तहिड़ा विया मोटी, तिनी जी चोटी पूरब थींदी पधरी। तव्हां असां सां गॾु मुख़्तसर तौर ते ॻाल्हि ॿोल ॿुधी फ़क़ीर बुढे खान दलवाणी जी, उमेदु तव्हांखे जेका असांजी मुख़्तसर ॻाल्हि ॿोल थी आहे उहा पसंदि आई हूंदी। हे माण्हू जंहिंखे लोक अदब ते, शाह जी शाइरी ते, मौलवी हाजी अहमद मला सिंध जो जेको तहज़ीबी ऐं कल्चर जेको आहे, रिच जेको कल्चर आहे सिंध जो जेको, उनजे जेके ॾोर बैत जेके सभु सिन्फ़ूं थियनि थियूं उन्हनि ते जेका दस्तरस हासिलु आहे, हीअ माण्हू कंहिं स्कूल में नाहे पढ़ियो, पर लतीफ़ सां इश्क़, सिंध सां इश्क़, सिंध जे कल्चर सां इश्क़, कचहरियुनि सां इश्क़, हिन जो उहो साबित करे थो त हीअ माण्हू लतीफ़ सां केतिरो इश्क़ करे थो, सिंध जो जेको कल्चर आहे उन सां केतिरो इश्क़ करे थो, सिंध जी जेका तहज़ीब आहे उन सां केतिरो इश्क़ करे थो, ऐं सिंध जी जेका ॿोली आहे उन सां जेको सो केतिरो इश्क़ करे थो। हिन माण्हू जी जेका गुफ़्तगू चांडोकी राति में नदी जी रवानी जहिड़ी आहे, उन मां ई साबित थिए थो त हीअ माण्हू केतिरो ऊनू, केतिरो अज़ीम ऐं केतिरो मोतबर आहे। उमेदु आहे त जेका बि ॻाल्हि ॿोल थी आहे असांजी मुख़्तसर, उहा तव्हांखे जेको आहे सो ज़रूरु पसंदि आई हूंदी। कैमरामैन शाहनवाज़ जमाली सां गॾु मुर्सा शाम, अवां जो आवाज़ ॾेई शेयर।